20, 25, 30। अरे ओ पहलवान, अरे घर में लाइट ना है, तेरे को पता ना है के? लाइट नहीं है? हाँ। तो मिस्त्री को लाना पड़ेगा। अरे ना ना, तू पागल हो रहा है क्या? मिस्त्री को बुलाना पड़ेगा? तार इंघा के उंघा लगा के ले जाएगा 100-150 रुपए। तो तार ही तो जोड़ने हैं, मैं जोड़ दूंगा। हैं? हाँ, और अपना ये तंद्रा स्वामी, अब दुनिया के तार भगवान तो जोड़े, हम सुसरा मीटर के तार ना जोड़ सके। वो ठीक। तू एक काम कर, पिलास ला जा। पिलास? हाँ। पिलास तू लाया कभी इस घर में? एक दिन लाया था ठाके, वो कोई और ठाके ले गया। हे भगवान, इसी निकम्मी औलाद किसी को ना दे। कोई बात नहीं, मैं अपने आप लगा दूंगा। ओ, हाथ से ना जोड़िए बापू। अरे तुम मत। भैया, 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 भैया। ये चोखा, जुड़ गए तार। तार जुड़ के गए, मुझे तो ऐसा लगे तार टूट ही गया दिखे। इन बातन में इज्जत ना। ये बात। फिर तम नू कहो के नू कहवे, ये काम अपने आप करने के थोड़ी है जो पिताजी मंड गए हम में। अब पड़े मुंह फाड़ के। माँ, तेरे तो करम फूट गए, बापू गया, तोड़ ले चूड़ी। हम तो कुछ कहते ना, जो हो रहा ठीक हो रहा। हाँ। थोड़ी तो शर्म कर ले, म्हारा तो बापू मरण लग रहा और तू ठीक बता रहा, करम फूट गए। मैं तो नू कह रही, इन्हें अस्पताल ले जाओ, नहीं तो यहीं मर जाएगा। लोग कहेंगे पैसा बचाने के चक्कर में और बाप यहीं मार दी। मैंने तो कह दी, आगे थारी मर्जी। माँ, अगर हम बप्पू को अस्पताल में ले गए ना, तो लाखों का खर्चा आ जाएगा। मोरनी, अब क्या होगा? ये चोखा, अब डॉक्टर बुलाना पड़ेगा। हाय हाय, हाय हाय, ए कौन सा जन खायो? हाँ, ए किसकी इतनी हिम्मत हो जो मेरे घर की लाइट काट दी? हाँ, मेरा जीना हराम, मेरा हगना हराम कर रखा। हाय दैया, कहाँ फंस गई मैं? हाँ। अरे ओए किन्नर, तुझे उस बत्ती की पड़ रही और म्हारी इतनी बड़ी बत्ती गुल होगी, तुझे नहीं दिखाई दे रहा? म्हारा दुख दर्द नहीं समझ रहा? म्हारा बाप मर लिया। हाय हाय, हमें कितने काम करने थे, हमारे घर में कितने काम पड़ने, थारी कृपा से हमारी लाइट भाग गई। म्हारी तो कृपा तै थारी लाइट चली गई? अरे म्हारी कृपा तै थारी लाइट काहे में चली जाएगी? हमने थारे नाम का कोई टोटका नहीं करा, थारे नाम का कोई तागा नहीं पढ़ा, थारे नाम का कोई पलित्ता नहीं जलाया, हमने कोई थारे घर में तबीज बना के नहीं फेंका। म्हारी कृपा से कैसे लाइट चली जाएगी? बकवास करे। और जिस दिन से तुम इन्हें छेद छाद के गए हो ना, हाँ। थारे घर के बारे में ते नाम भी ना लेते। हाँ। और ऐसी बात ना करिए, हाँ, इन बातों में इज्जत ना है। ये बात। हाय हाय, अबे जनखे, घर में घुस के देख, अंधेरा पड़ा, हाँ, थारे मुंह में। अच्छा, म्हारे मुंह में अंधेरा पड़ा, तेरे मुंह में जल रही 1000 वाट की ट्यूबलाइट। हाँ। हाँ, ज्यादा मत बोलिए। आजा, तेरे में खुद में तो लाइट है ना, तेरे घर की लाइट चली गई। हाँ, ले आ गई, हाँ। ए! चल। कर ले, क्या करे? अच्छा रे बाबू, चल रही, हाँ, कर दूंगी ठीक। ए, देख रही इनके मुंह में जुल्फी सुलेमानी। सांस तो चल नहीं रही। डॉक्टर साहब, सांस की छोड़ो, सांस तो ना ही पहले लेता और ना सांस लेन देता। सांस का जिक्र ही नहीं। नू देखना है बस, नेठम निमट लिया या थोड़ी बहुत कसर रह रही है। मरा नहीं हूँ मैं, जिंदा हूँ। अरे बापू, लेट जा। अरे बापू, इतना बड़ा डॉक्टर झूठ बोल रहा है क्या? यो सारी दुनिया को देखे। क्या हो रहा है? हाय हाय, लो आ गए मेरे दरोगा बाबू। हाँ, तुम्हें किसी की नजर ना लगे। पुलिस, हाय इन डाकुओं को यहाँ कौन ले आया? अरे के बात है पैना ले दे के, के सांग जोड़ रखा है यू? अरे सांग जोड़ रखा है। अरे अब हमारा परिवार जुड़ गया, सांग दिख रहा तेरे को। ए रंगीली, तेरा के फिर हो गया दिखा झगड़ा ले दे के? हाय प्रधान जी, मैं रंगीली ना, मैं हूँ चमेली। सारे घर में अंधेरा हो रखा, हाँ, थारे मुंह में। अभी हम तो कुछ कहते ही ना, जो हो रहा ठीक हो रहा है। हमारे हिस्से के रेपटे तो हमारे पहले ही लग लिए। अजी मीटर फूका पड़ा है। मीटर फूक गया? मीटर नू फूका करे, पक्का इसकी गैल खुराफात करी किसी ने, बैठ गई ताल। फेर तम नू कहो कि नू कहवे, इन्हें जरूरत के थी मीटर में बड़ने की? साहब, ये तो पुलिस केस है, डंडा खा के। हाँ भाई पैन्ना, तुझे कितनी बार समझाया है कि कानून अपने हाथ में मत लिया कर। अब तू बिजली के मीटर भी हाथ में लेण लगा। ले, म्हारा तो हो लिया नाश। दरोगा साहब, इन चीजों में तो कानून कौन सा है? पहलां बता रहा हूँ, कानून के सामने ज्यादा चालाकी मत दिखा। मीटर खराब हो गया था तो हमें बताता, हम लखनऊ फोन करते, टीम बुलाते, आके उसे ठीक कराते। तू क्यों इसमें सिर दे के घुस रहा था? हाँ दरोगा साहब, सारे काम थम ही करो हो, थारे तै काम कोई बच भी रहा? पहले तू मामले को समझ नहीं रहा, बात को बढ़ाया नहीं करते, इसे खत्म करवा दे बस, बहुत जल्दी ले दे के। मतलब? चुन्ना। जी सर। केस तैयार कर, लगा लंबी लंबी धारा इस पे। अब इसे बिजली विभाग का पता नहीं है, जब वहां से आएगा ना इतना लंबा फर्रा कई लाख रुपए का, तेरी पूरी पीढ़ी गुजर जाएगी, लेकिन उसे पढ़ भी नहीं पाएगा। लगेगा पता तुझे। अजीब धमकी है। मीटर मेरा फूका, करंट मेरा लगा, पैसे मेरे लग रहे, एफआईआर मैं करवाऊं अपने खिलाफ ले दे के। म्हारा तो हो लिया नाश। पैना, म्हारी बात मान, ज्यादा सोचा नहीं करते। अरे निमटा काम को सर, ले दे के। हाय दरोगा बाबू, मेरी भी रपट लिख लो ना थारे मुंह में। हाय हाय दरोगा बाबू, अब यो म्हारे घर की बिजली भी ठीक कराएगा थारी कृपा से। और थारे घर की बिजली हम क्यों ठीक करवावें? तू कौन है भाई नंगे डंडा खा के? अरे बिंद्रा, तू चुप रोके रख, निमट लेण दे इस मामले को, बैठगी ताल। प्रधान जी, क्या करना है फिर इसका? बढ़ाओ बात आगे। भाई पैना, तावड़ा सा बता के करना, थानेदार साहब जल्दी में है, ले दे के। ये इतना टेम ना लगाया करते, लेन देन के लिए रुक रे। इतना टेम कहाँ इनके धोरे, बैठगी ताल। अरे भाई चंद्रा बिंद्रा, अब भाई थोड़ा सहारा दे। अरे भाई, थम थोड़ा सा रास्ता छोड़ो, रास्ता दो। के बात पैना, के करेगा ले दे के? अरे थमने मेरी जान खा ली, हैं? अरे म्हारा तो नाश हो लिया। अरे के करूंगा, भागूंगा मैं तो यहाँ से। कहाँ जा? भागण थोड़ी दूं। सुबह से पेट्रोल फूकते फिर रहे हैं हम, छोड़ूंगा थोड़े। तुझे अर मीटर को दोनों को लेके जाऊंगा। अरे थानेदार साहब, के दे दूं? ऐसा करो, 5 हजार तो दे दो दरोगा जी को। और जो चमेली है ना, उनका करवा दो मीटर ठीक, ठीक, उनकी लाइट करवाओ फिट, और अपना तम मीटर करवा लियो अपने आप ले दे के। आगी समझ में बात? आगी होगी अब तो। पैना, तू भी के याद करेगा, सस्ते में ही छुड़वा दिया प्रधान ने तू। तेरे ऊपर इतने एहसान हमने कर दिए, कद लौटावेगा? बैठगी ताल। कर ले जुगाड़, वरना चलना पड़ेगा। अच्छा। अरे भाई चंद्रा स्वामी, अब भाई तेरी जेब में कुछ पैसे पड़े होंगे, निपटा दिए भाई इनने, म्हारा तो हो लिया नाश। सब इंस्पेक्टर साहब, तम सवेरी सवेरी नहा धो के और यू वर्दी म्हारे नाम की पहरे करो के? हैं? आगे लूटने में। तेरा भी तागे तबीज का काम ठीक चल रहा कही है, बन रही फाइल। अबे सीरियस हो गए, फाइल को करो बंद। यो पकड़ो तागा, 1000 फालतू लो। प्रधान जी ठीक? और कर दे। ये ले दे के। 200 और कर दे। 200? खुले ना, भिजवा दूंगा मैं। ना, कोई बात ना, हम दरोगा साहब ही भिजवा देंगे खुले हुए बाद में। हम भिजवा देंगे। हाँ। मैं जिम्मेदार हूँ, ले दे के। चलो दरोगा साहब, आओ प्रधान जी, ठीक है? चलो। ठीक है चमेली, आज बिजली ठीक हो जाएगी तेरी, हाँ? ये चोखा। लगातार। हम तो यही चाहत हैं, सबकी सुहाग बनी रहे। आहा। दरोगा जी, मगर ठीक हो? ठीक है जबर सिंह, तुम बताओ। दरोगा जी, शायद तम म्हारी बात पे ध्यान नहीं दे रहे। तम सांप का जेबड़ी बना के हमें दिखाओ। पहला बात सूधी बोल। ओ हाँ, मैं न्यू कह रहा था जी, आपने हमारी बात पे ध्यान नहीं दिया। आप हमें जेवड़ी का सांप बनाओ। साहब ही ज्यादा बोल रहा, डंडा खा के। बोलण दे चुन्ना। चौधरी जबर सिंह, ना, ना, ज्यादा ना खोले, पाट जाएगा, छाती पाट जाएगी। तुझे जेवड़ी का सांप नहीं, कुछ बड़ी सी चीज बना के दिखाऊंगा, टाइम आण दे। अर एक यो जो तेरा गेर अटक जा ना, इसे भी काट दूंगा। दरोगा जी, यू ना लिकड़ै किसे पे भी। हम काट देंगे, और ऐसा काट देंगे, फिर कदे नहीं फंसने का। अच्छा, चलो हम भी देखें कदी। अरे माँ, हम खेत में जा रहे हैं, न्यार कर ल्यां मैं। अरे जा तो रही हो बेटा, कुछ मजदूर ले जाओ खेत में, तुम्हारे बस की ना है काम करना। मन्ने तो कह दी, अब थारी मर्जी। मजदूर ले जा, मजदूरों को कुछ देना ना पड़ेगा? कुछ तो देना पड़ेगा। फिर अगर मजदूरों को देन लगे तो हमें क्या बचेगा? दीदी, माँ ठीक ही तो कह रही है, ले चलो, हमसे का धूम में काम हो रहा। अच्छा मलूक, इस मारे कह रही होगी कभी तेरा मेकअप खराब हो जाए। इन बातन में इज्जत ना, सीधी लिकड़ ले लंबी होके। चल। दीदी, अंडे का पेड़। अंडे? अरे पगलेट, ये अंडे हैं, सफेद बैंगन है ये। और तुझे मैंने कितनी बार समझा लिया, इन बातन में इज्जत ना। खड़ी हो चल, आ न्यार करेंगे। ए, कैसा काम कर रही है तू? ऐसी हो काम? बैठ के कर ले, जल्दी जल्दी पत्ते तोड़ ले। ए दीदी, मैंने साड़ी पहन रखी। मैंने साड़ी पहन रखी है, मैंने क्या पहन रखा? पजामा? मैंने भी साड़ी पहन रखी है। इन बातन में इज्जत ना, जल्दी कर ले, घर में बुढ़िया बीमार पड़ी है। ए दीदी, फिर तम नू कहो कि नू कहवे, मेरे काम करने से के बुढ़िया ठीक हो जाएगी? दीदी, हमारी मम्मी ने ना इतनी साड़ी दी है, अगर हम रोज भी पहरे ना तो कई साल चल जाएंगी। ऐसन बात मत कर, हमरा पास भी बहुत सारी है, एक से एक साड़ी है। अच्छा, पर जब से मेरा ब्याह हुआ, जब से तुम दो तीन साड़ी में फिरो। अरे कैसन बात कर रही है, एक से एक साड़ी है, जब तमरा पास भी नहीं होगा। ऐ री। हाँ दीदी। तू खेत में से कब की लिकड़ी है, अब तक यहीं आई है? इन बातन में इज्जत ना। दीदी, वो इन दीदी ने रोक लिया था, कुछ जरूरी बात कर रहे थे। अच्छा। हाँ। इतनी जरूरी बात करनी है तो ये अगोला यहाँ गेर ले नीचे और तू भी ये तसला नीचे धर ले, जब गढ़ लो दोनों की दोनों बैठ के बात। अरे ना ना दीदी, हमरा तो बहुत काम है, देर हो रही है हमका, हमका घर जाके बहुत सारा काम करना है। हम तो इसे सड़क पे खड़ा होके बात भी ना करते, हमें शर्म आवे। और पता है, हमका उनका पता चल जाएगी ना, तो हमरा तो लड़ाई बज जाएगी ऐसे ही। तो फिर जाती क्यों ना है, जावे जो अपने घर। ए दीदी, जी सा लग रहा, 2 मिनट और रुक जान दो, हमारी बात पूरी ना हुई अभी। अच्छा कोई ना मोरनी, बाद में बात कर लेंगे हम, ठीक है? सीधी लिकड़ ले घर को, इन बातन में इज्जत ना। आजा। ए शांति, मैं खेत को जा रहा। अरे शनिचर ने संभाले रखिए, कदी यू दारू पी के सारे घर को सिर पे ठा ले। जय हो माते। ले, म्हारा तो हो लिया नाश। क्या लोगे बाबा? माता, महाराज को कुछ नहीं चाहिए, महाराज तो सिर्फ दो दाने लिया करे। बस दो दाने महाराज? जाओ, क्या याद करोगे, किस दानी आदमी से पाला पड़ा था। आप दो दानों की बात कर रहे हो, मैं आपको तीन दाने दूंगा। एक, दो, लो महाराज। देखियो पिताजी, एक खोंच दाने इसमें से ना दिए, धरती में से ठा के दिए दो दाने भी। इन बातों में इज्जत ना। ये बात। अरे माता जी, जो कुछ भी पैदा हुआ है, इस धरती ते ही तो पैदा हुआ है। हाँ बाबा, ये तो है। देखो महाराज, ऐसा है, तने दो दाने मांगे थे, मैंने दे दी आपको तीन, ठीक है? अब किसी और घर में जाके मांग, मेरा पीछा छोड़। बच्चा, हाथ तो बड़ा सोना ले रहा है, लेकिन तेरे पे तो शनि चढ़ा बैठा हुआ है। हैं? यू बताओगा सारी बात सही। महाराज, शनि का दोष ना है, सन्नी का दोष है। मेरे सिर पे तो यो शनिचर चढ़ के बैठा। बस फर्क यू है कि वो काले लत्ते पहरता कहिए, अर यो धोलपोश होया पड़ा रहा, जा नहीं रहा। अरे बच्चा, मैं तो ये सोच रहा हूँ, तुम यहाँ कैसे पड़े? तुम्हें तो महलों में होना चाहिए था। सही कह रहे हो महाराज, अब मेरे ऊपर यो शनिचर चढ़ा बैठा, यही नहीं जाने दे रहा। महाराज, इसका कोई उपाय बताओ। काले तिल और काला कपड़ा और काले कंबल का दान दो, जब ही घर में शांति आवेगी। महाराज, शांति तो पहले से ही आई पड़ी है, अब भगाए से भी नहीं भग रही। महाराज, म्हारे घर में तो यही राड़ है, हैं? हम जब ये शनिचर जावे तो शांति भी गैल जावे, और जब हम शांति को लावां तो यो शनिचर भी गैल आवां। हम तो फंसे पड़े हैं, सारे रास्ते बंद है, म्हारा तो हो लिया नाश। तो महाराज, आप चाहे खर्चा इसका दो गुना बता दो, पर इस शांति को इस घर से भगाने का कोई उपाय बता दो। बच्चा, ये काम कर लो जो अभी बताया है, दोनों काम सिद्ध हो जाएंगे। और महाराज, एक बात और बूझूं, जब बुरा ना माने तो। बूझ लो बच्चा। महाराज, यो जो तू काम कर रहा है, इसमें कुछ बच बुचा भी जा या यूं ही धक्के खाता डोले? अरे बच्चा, तूने दुखती नस पे हाथ टेक दिया। अरे इस काम में ना कुछ भी, यू काम तो पिट लिया, कई बार तो कुत्ते ने काट लिया। और जो तू काम कर रहा है ना, उसी काम पे लगा रहो, परमात्मा सब भला करेगा। राधे राधे। देखिए मोरनी, पिताजी भी इस महाराज से के के बात पूछ रहे थे, इन बातन में इज्जत ना है। दीदी, फिर तम नू कहो कि नू कहवे, मैं कुछ कहती ना। समझ तो मैं थारी सब रहा हूँ, जो कुछ हो रहा ठीक हो रहा, हम तो कुछ कहते ही ना। अरे, तुझे कितना समझाऊं, तेरी समझ में ना आवे। तूने क्यों पिया वो कड़वा पानी? ए दीदी, फिर तम नू कहो कि नू कहवे, मुझे क्या पता पिताजी ने उसमें नीम के पत्तों का पानी रख दिया। अरे विनीता दीदी, क्या हुआ? काहे इतना हंस रही हो? बताती हूँ, यहाँ बैठ। हाँ, बताओ। हमारी जो मोरनी है ना, हाँ। इतनी खदोड़ी है जिसका कोई जवाब नहीं। अच्छा। जो कुछ मिल जाए, हाँ। सब है how हप। कल हमारे गोलगप्पे आए, हाँ। सबने तो खा लिए, हाँ। मैंने खाए नहीं। अच्छा। मैंने अपने लोटे में करके पानी और आले में रख दिया। अच्छा। इसकी उस पे नजर ही। अच्छा। इसने सोचा इसे अभी बाद में पीऊंगी। हाँ। उसमें पिताजी ने नीम के पत्तों का पानी, जो गोलगप्पे का पानी है ना, वो तो फेंक दिया। अच्छा। और नीम के पत्तों का पानी रख दिया उसमें। हाँ। ये उसे भी गट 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 पी गई। और इसे उल्टी लगनी शुरू हो गई। हाँ। हमने सोचा कि कुछ है इसे, कुछ है। हाँ। सब खुशी मनाने लगे। और हमारी माँ ने तो 11 रुपये भी उठवा कर रखवा दिए मेरे से। कह रही, जब कुछ हो लेगा ना, हाँ। प्रसाद बांटूंगी। अच्छा। हाँ, और हमारा वो भी पता है क्या कह रहे? हाँ। कह रहे, "मिठाई लेके आऊंगा कल को।" और देखो, वो जो है ना मुच्छड़, वो तो न्यू कह रहा, हाँ। "भाभी, मोरनी पे कुछ भारी काम न करवाइए, हाँ। इसका पाँव भारी है।" अच्छा। अब तू बता, इन बातन में इज्जत ना। ये बात। ए दीदी, फिर तम नू कहो कि नू कहवे। अब मुझे क्या पता था कि उसमें नीम के पत्तों का पानी है, पिताजी रख गए। मैंने तो सोची गोलगप्पों का पानी होगा, मैं पी गई। तुझे पीने का तो पता रहे। ए दीदी, फिर तम नू कहो कि नू कहवे, इसमें मेरी क्या गलती है? इसमें तो पिताजी की गलती है, वही तो रख के गए। जो भी कुछ मिले सब उतार जा घेट में। अरे सुणे भी? के कहवे तू? सो जा परे को। अरे मने नींद ना आ रही। नींद ना आ रही तो मैं क्या करूँ? बाहर घूम्या। अरे तू समझ ना रही, मेरे दिमाग में टेंशन चल रही है। क्या टेंशन चल रही है तेरे दिमाग में? अब मैं यू कह रहा, यू जो नाश होण लग रहा, यू थमेगा कैसे? तेरा तो सदा नाश ही हो रहा है। अब कौन सा नाश हो लिया आधी रात को? मैं नू कह रहा, यू शांति ससुराल को छोड़ के यहाँ आ पड़ी, और मेहमान को भी ठा लाई गैल। यू गुजारा हो जाएगा के इसका? तो इसका गुजारा वहाँ नरक में ही होगा के, जहाँ तू भेजना चाह रहा है? अब वो नरक ना है, ससुराल है इसकी। और गलती इसकी भी हो सके से। हैं? यू क्यों ना सोचती तू? बड़ी हिम्मत ले रही थी इसकी। तुम्हें तो इसकी गलती दिखाई दे रही है, उस सौकरान बुढ़िया की गलती दिखाई ना दे रही है। हाँ, बात को समझ ना रही तू। कैसे भी करके इस छोरी ने यहाँ तै भेज। इतनी भारी क्यों लग रही है तन्ने मेरी छोरी? अरे भारी ना लग रही, पर यू रीत थोड़ी है। बेटी तो राजा कै भी ना निभती। अर यो ई घर में राड़ करवावेगी, अर यू करवावे है इस घर में राड़। अपना तो घर बिगाड़े बैठी है, अर ई घर में भी नाश करेगी। ई के चिलत्तर तेरी समझ में ना आवे, समझी? एक जल्दी भेज यहाँ तै। अरे तू रेल तले कट। तेरी गैल बात करना अर भैंस के आगे बीन बजाना बराबर है। क्या कर रही है यहाँ? वो दीदी, फिर तम नू कहो कि नू कहवे। देख लो, रात को बुड्ढे बुढ़िया बतला रहे हैं। इन्हें बतलान भी ना दे, इन बातन में इज्जत ना। ये बात। चल अपने कमरा में सो। भाई, हाँ, मन्ने तो दुकानदार तै कई बार कह ली, हाँ, 50 किलो तमाकू बना दे, बना दे, बना के ना दे रहा। अच्छा, हाँ। भाई, मैं नू सोच रहा कि इतने तमाकू बना के दे, हाँ। तब ताई मैं अपने भाई का ले लूं एक चिलम तमाकू और। अच्छा। हाँ। सुन, सुन, इबका तो जाए छोड़, स्पेशल तमाकू दूंगा इबका ल्या के। अच्छा? हाँ, इबका मैं स्पेशल ल्या के दूंगा। हाँ, तो ल्या भाई, तावड़ा सा। स्पेशल तमाकू ले आओ। हाँ, स्पेशल भी है भाई। बहुत बढ़िया भाई। भाई होते ही साहू ना तो होती है, मर जा। हाँ। रोकनी साइड वाली को है। हाँ भाई, बहुत बढ़िया भाई सै भाई मेरा। अरे भाई, कित रह गया? आ लिया। ले, आ लिया। इबका देखिए पी का तमाकू। अच्छा। हाँ, ये ढाल का तमाकू ना पिया होगा जिंदगी में। स्पेशल तमाकू है? हाँ, स्पेशल। अच्छा भाई, राम राम। स्पेशल का भी फुप्पा है। अरे भाई, हाँ। भाई होते ही साहू भाई। हाँ। अच्छा भाई, राम राम, चालूं सूं, हैं? और पी ले भाई एक चिलम। पी के चलिए। हैं? अरे मर जा, नहीं मरेगा के? अरे डॉक्टर को बुला, डॉक्टर को। अरे डॉक्टर साहब, अरे नब्ज को के देख रहा? पेट को देख, पेट को। पकड़ो ना पिताजी को। अरे, उल्टी कर देंगे मेरे ऊपर। पकड़ो ना पिताजी को। डॉक्टर, लगाओ इंजेक्शन। अरे भैंस वाला सुआ लगा दिया के? चोखा। मैं चलता हूँ, 500 रुपये दो। हैं? 500। अरे 500? अरे 20 रुपए का तो तमाकू भी ना पिया और 500 रुपए लगवा दिए जालिमां ने। अरे कहाँ ते दूँ 500? अरे बेटा चंद्रा स्वामी, अरे डॉक्टर को पूछ दे 500 रुपए और इसको भगा यहाँ से। अरे बापू, तागे तबीज करके मुश्किल ते पैसे जुड़ाऊं, 500 रुपए पूछवा दे डॉक्टर को इसे। डॉक्टर, ले 500 रुपए। 500 का है वो? 200 का है। अरे डॉक्टर, नया 500 का ऐसे ही आया। इतना बावला ना मैं, रोज पैसे ही लेऊं। 500 का दो। बेकार ही है के? रोज पैसे लूं। ले। ठीक है, ठीक है जी। अरे डॉक्टर, तू अपने घर ना जा भाई, अपने घर जा। अरे इसे अस्पताल ले जाते, मारोगे के? मैंने तो कह दी, आगे थारी मर्जी। अरे मरवा दिया होता। अरे मैंने तो 20 रुपए का तमाकू भी ना पिया और जालिमां ने 500 रुपए लगवा दिए। मैं इनके ते तमाकू ना लेके आऊं। तमाकू लाने की बात ना, इनके जाके हुक्का भी मत पिए। ऐसों का क्या भरोसा, के मिला के पिला दें। ए चोखा, हो लिया काम। अरे तेरे ते नू कही थी, इंसानों का डॉक्टर लाइए, डॉक्टर को ढाल का आदमी लाया ठाके। मैं गारंटी ले सकूं, बच ही नहीं सकता। निमटेगा, निठम निमटेगा। लगा रहेगा सारा कुनबा संगवाने में, मिलगा सारे कुनबे को काम। चोखा। है, इन बातन में इज्जत ना है। ये बात। अब के होगा मोरनी? फिर तुम नू कहो कि नू कहवे, मैं कुछ कहती ना। आहा। हम तो यह चाहत हैं, ऊपर वाला करे सबके सुहाग बनी रहे।